छत्तीसगढ़ फिल्म जगत और उनके इतिहास जहाँ तक जुड़ी है, वहाँ तक एक ऐसे शख्सियत का नाम जुड़ा है जो छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री में अपना खासा नाम कमा चुका है। तस्वीर में आप देख रहे हैं, हमारे साथ पुष्पेंद्र सिंह जी है, जो छत्तीसगढ़ में कई फिल्मों में अपनी जादू और अपनी कला के माध्यम से लोगों को, चाहे वे विलन के किरदार में हो या फिर पिता के किरदार में हो, या फिर अभिनय भी किए क्या कुछ? अभिनेता मतलब हीरो का रोल भी किए हैं? हीरो तो नहीं किया। नहीं किए हैं। हीरो नहीं। हीरो बनने की चाहत थी कभी? शुरू से चाहत थी, लेकिन शुरुआत में दो फिल्में हिंदी की चालू हुई थी, एक था धीमा जहर और एक मासूम मोहब्बत, जो बम्बई में उमेश श्रीवास्तव डायरेक्टर थे, बिहार से थे, उनके साथ मैं हा एक दो फिल्म पहली करने वाला रहे हूँ, लेकिन फिल्म आधा बनिस, ओमा विलन रहिस हे हमर गुलशन ग्रोवर साहब। तो वो फिल्म आधा बनिस और वो बेरा रहिस हे लगभग 86, 87 के। त वो बेरा में वो फिल्म बनना रहिस हे, लेकिन नहीं बन पाए। एकर सेती फिर दिमाग से उतर गए कि अब अपन ला हीरो बनना है कहिके। तो थिएटर करे बर धर ले हूँ और लगातार थिएटर करे हूँ। ओकर बाद प्रोड्यूसर बन गए हूँ, तो प्रोड्यूसर में बहुत अकन काम करे हूँ। जैसे मध्य प्रदेश रहिस हे, तो मध्य प्रदेश के बहुत अकन डिपार्टमेंट के मैं डॉक्यूमेंट्री के बहुत काम करे हूँ। वो डॉक्यूमेंट्री करत करत फिर अचानक लगिस हे कि चलो यार, कुछ और करना चाहिए, तो कहिके छत्तीसगढ़ में वो बेरा में एक फिल्म चलिस हे, जेकर नाम है छइयां भुइयां, सतीश जैन साहब के। तो ओकर बाद मया दे दे मया ले ले चलिस, तो मोला लगिस कि चलो छत्तीसगढ़ में चल के फिल्म बनाना चाहिए। मैं पैदा यहीं हुए हूँ, जांजगीर जिला में। वो बेरा में जांजगीर जिला रहिस हे, तो जैजेपुर में पैदा हुए, लेकिन भोपाल में जाके पढ़ाई लिखाई चलत रहिन, त वहीं सब थिएटर करे हूँ, वहीं फिल्म के काम बूता ला सीखे हूँ। तो वो फिल्म देखे हूँ, दू ठन फिल्म, तो मोला लगिस यार, मैं भी एकर ले बना सकता हूँ। भोपाल में सीखो, छत्तीसगढ़ में गदर मचाओ। हाँ, नहीं, वो बेरा में तो मध्य प्रदेश रहिस हे, तो छत्तीसगढ़ भी ओमे रहिस। अच्छा, एक ही संघरा रहिस। एक ही संघरा रहिस हे। फिर 2001 में लगिस हे कि जब छत्तीसगढ़ दोनों अलग हो गए, तो फिर मोला लगिस हे कि मोर मातृभूमि तो वहाँ है छत्तीसगढ़ में, तो मैं छत्तीसगढ़ वापस आ गया हूँ और एक ठन फिल्म बनाए रहे हूँ, जेकर नाम रहिस हे छत्तीसगढ़ महतारी, जेला प्रेजेंट करिस हे मोर बहिनी ज्योत्सना चरणदास महंत, जे ह आजकल कोरबा के सांसद भी हरे। अउ ये फिल्म बनाए हूँ, लेकिन बुरी तरह फ्लॉप होइस हे। ओकर बाद मैं थोड़ा टूट गए रहे हूँ। अउ दो ठन सीरियल भी बनाए हूँ हिंदी, मकान और घर द्वार। ये सीरियल मैं जी टीवी पर बनाए रहे हूँ, लेकिन पास नहीं होइस। एक बात बोले हो कि मैं टूट गए रहे हूँ, लेकिन जब भी मैं बात करता हूँ या फिर थिएटर के जो आर्टिस्ट ओकर मन से बातचीत करता हूँ, तो ऐसे लगता है कि मन जिंदगी में टूटे नहीं। नहीं, नहीं। थिएटर के जो थिएटर नहीं करे रहा है, वो कलाकार मन थोड़ा जल्दी टूट जाते हैं। नहीं, नहीं, मैं टूटे कैसे हूँ? मोर लोगन मन से टूटे हूँ, मोर जिंदगी में नहीं टूटे हूँ। मैं कहूँ कि चलो पैसा चल दिस हे, पैसा चल दिन, कोई दिक्कत नहीं, समय चल दिन, कोई दिक्कत नहीं, फिर काम बूता करूँ, फिर खड़े हूँ। और ओकर बाद में छत्तीसगढ़ में वीडियो एल्बम करे बर धर ले हूँ, तो कम से कम 2 से 2.5 हजार मैं गाना ला as a cameraman, as a director, मोर बहुत अच्छा संगवारी एजाज वारसी साहब के साथ में छत्तीसगढ़ के 2-2.5 हजार वीडियो एल्बम करे हूँ। और ओकर बाद अभी काम बूता करत हूँ, फिल्म में एक्टिंग करत हूँ, डायरेक्शन करत हूँ, आप मन जानत हो। हाँ। कौन मुस्कुरात? हाँ, अब तो का हो गया कि अब मैं आलू हो गया हूँ छत्तीसगढ़ बर। जेन फिल्म होथे, तेन फिल्म में मोला बाप, भाई, मामा, काका, बाबा, एती ओती के नहीं, हर फिल्म के किरदार है। हाँ, किरदार मोला मिल जाथे, और जे मन के नहीं कर पाऊँ, वो मन सोचथे जरूर कि यार, पुष्पेंद्र हमर फिल्म में होही तो चलो बने हो जाही। बिना आलू के बिना सब्जी नहीं मिठाए। नहीं बने, ऐसे तो मैं आलू हूँ। और अभी हमर एक बहुत बढ़िया फिल्म जेकर नाम है वैदेही, हमर सागर पंडा जी ओला लिखे हे, ओला निर्देशित करे, मनीष मानिकपुरी जी ओकर प्रेजेंटर है, मनीष मानिकपुरी कृत है। तो मनीष ओमा बहुत सारे इनपुट दे हे और ये फिल्म में मतलब ऐसे लगथे कि एक परिवार के, एक समाज के दिशा दे बर फिल्म बने। अभी तक जतका छत्तीसगढ़ी फिल्म करे हूँ, बहुत सारे मोहब्बत प्यार वाले करे हूँ, मया वाले फिल्म करे हूँ। तो एमा मया तो है, प्यार भी है, सब कुछ है। मतलब पति पत्नी के मया है, एक प्रेमी है, ओकर प्रेम है, ओकर मया है, ट्रायंगल है, सब कुछ है। लेकिन ओकर बावजूद भी एक संदेश है, एक मैसेज है ये फिल्म में। सबसे बड़े बात सागर पांडा के, और सागर पांडा के लेखनी में बड़े जादू है, काबर कि वो पहली लिखे रहे, कुछ सीरियल वीरियल लिखे रहे, ऐसे मोला बताइस हे। जब ये फिल्म मोर करा आइस हे, तो मैं सोचेंव, का करना है यार, ये का वैदेही करत है। अच्छा, वैदेही के मतलब मोला मालूम रहिस हे कि ये सीता माता के नाम है, जेमा देह नहीं, वैदेही वो जमीन से जन्मे, तो ओकर नाम वैदेही रहिस हे। तो ये वैदेही के का करही, ये सीता माता के कौन से पोर्शन ला लाके रखही, कौन से जिंदगी के ओकर कौन से जगह के कहानी ला ये चुनही। तो मोला लगिस हे कि यार नहीं करना चाहिए, तो मैं दो मीटिंग कैंसिल कर देंव। फिर एक दिन मोला मनीष बोलिस हे कि यार पुष्पेंद्र भैया, एक बार जाना है दादा आप ला। तो मैं गेंव, फिर हमन तीनों झन बैठेन, बातचीत होइस हे, तो मोला लगिस हे कि यार मैं एमा दशरथ भी हों और जनक भी हों। मतलब वो फिल्म अभी नया जमाना के, लेकिन ओमा कहानी के टच वो है कि वैदेही कैसे है, वैदेही क्यों है, वैदेही के शब्द के अर्थ बड़े अच्छे, जैसे प्याज ह खोलथे ना, गोंदली ला नहीं खोले ना, एक खोली, एक खोली से परत ला खोलथन, तो वैसे ये वैदेही में औरत के ओकर जेन जिंदगी में समस्या आथे और ओला सुलझाथे, ओकर बाद एक एक परत ला खोल के पूरा समाज ला एक साथ संगठित करथे। और जेन वो बिसाथे ना, ओला बहुत चाहथे। ये औरत मन के आदत होथे। तो आप मन देखथो कि परिवार कोनो रहे, ओकर चलाने वाला महिला रहिथे घर के, ये बात है। और ये फिल्म में देखे बर मिली। तो अतका अच्छा फिल्म है, एमा म्यूजिक दो तीन झन मिल के करे है, तो म्यूजिक भी अलग अलग हो गए और म्यूजिक बहुत सुंदर होए है। ओकर संग में हमर बहुत सारे एक्टर एमा रहिन, विशाल नया लड़का है, श्रद्धा नई लड़की है, ओकर संग हमर छत्तीसगढ़ के बहुत खूबसूरत से हीरोइन काजल सोनबेर जी है। साथ में बम्बई से अभी मोर दोस्त रायपुर फिर फिल्म काम में करे बर आए है, पूरन किरी साहब है ओमा, ओमा विक्रम जी है, विक्रम राज जी है, रवि साहू बहुत अच्छा और बहुत, मतलब, जतका पहले काम करे रहिन, ओकर से बढ़िया काम ए फिल्म। अब पुष्पेंद्र भैया, मैं रुकना चाहत हूँ, काबर कि मैं, मतलब, धीरे धीरे कहानी ला गढ़त रहूँ कि या थोड़ा से किरदार रचत रहूँ, तहन वैदेही महसूस हो, लेकिन आप मन सही बात कहे हो कि हर चीज़ ला एकदम खोल के आप मन रख देत हो। तो वो काबिलियत जो है, वो छत्तीसगढ़ के कला में आप मन ला देखे ल मिलथे। रही बात आप मन के मुस्कान से मैं शुरू करे रहूँ। हाँ। मुस्कान एकर सेती कह रहा हूँ, काबर कि अब आप मन के एक मुस्कान से पूरा लोगन मन के जो दिल बहल जथे, संगे संग जो किरदार आप मन के विलेन के रूप में आप मन ला पहचानथे, मुस्कान के का राज है आप मन के? ये मुस्कान के राज एकर सेती है भैया कि मैं, मतलब, ये तरह के रोल मोला एक तो दे रहिस हे पवन गुप्ता जी। फिल्म रहिस हे फुलवारी। फुलवारी में मोला मिलिस हे, जेमा अमन डायरेक्ट करे रहिन। और दूसर मोर रहिस हे एक दास बाबू जी करे रहिस हे, जे फिल्म के नाम रहिस हे मया के घरौंदा। ओमा मैं जेन किरदार करे हूँ, ओकर से बहुत बढ़िया किरदार है। ये लड़का के बाप है, राम के बाप है, लेकिन नाम दशरथ नहीं है एकर, काबर कि ये जनक भी है और दशरथ भी है। और ये मुस्कान मोर जेन आप देखे रहे हो, ये एकर सेती है कि ऑडियंस मोला एक्सेप्ट करही कि नहीं करही ये रोल में, मैं कोशिश करे हूँ। और सबसे बड़े चीज़ ये है कि मोर जेन पिताजी रहिन, वो 99 में ख़त्म हो गए, ओकर बहुत सारे, मतलब भाव भंगिमा, ओकर चले के स्टाइल, ओकर कपड़ा पहिने के स्टाइल, ओकर आँखी में चश्मा लगाए के स्टाइल, ओला मैं कॉपी करे हूँ। छत्तीसगढ़ी पहला फिल्म मोर ऐसे, जेन में अपन बाप के रोल पहली बार करे हूँ, ओकर नाम है वैदेही। जी। हाँ, वैदेही की फिल्म में आप मन के रोल पिताजी के है। जी। कैसे रहे, आप मन बोले हो दशरथ भी है, जनक भी है, का कुछ पिता के जो वैदेही किरदार है, सब कुछ तो पिता ऊपर निर्भर हो जाथे। काबर कि जब बेटी ला कोनो तपस्या दे लगथे या फिर कोनो प्रायश्चित करे लगथे या फिर जो भी उदिम करे लगथे समाज में, तो पिता ऊपर ज़्यादा निर्भर रहिथे। पिता जब ओला आज्ञा दी तब आगे बढ़ी, पति ओला आज्ञा दी तब आगे बढ़ी। पिता के किरदार ला कैसे देखो आप? नहीं, मोर कहना ये है कि जैसे वैदेही में मोर किरदार है, वो मैं एकर सेती दशरथ और जनक दोनों के नाम लेवत हूँ। काबर कि फिल्म में मोर बेटा जेन राम है, ओकर पिता मैं दशरथ हूँ, लेकिन एक बेटी है, एक लड़की है, जेकर नाम है वैदेही। ओकर मैं पिता जनक जैसे ओकर संग में रहता हूँ। वैदेही के डायरेक्ट पिता तो कोनो नहीं रहे, सीता माता के डायरेक्ट पिता तो जनक नहीं है। जमीन से, जमीन से जन्मे हैं। तो जैसे ओकर कहानी है, वैसे ये कहानी ल बनाए हैं। तो मैं ओकर सपोर्टर हूँ और मैं अपन बेटा के भी सपोर्टर हूँ, बेटा के वियोग में भी रोत हूँ और अपन बेटी के वियोग में भी रोत हूँ। तो दोनों तरफ से मोला ऐसे लगिस हे कि पहली बार मैं एक फिल्म में दोनों, मतलब लड़का और लड़की, दो भाई बहन नहीं है जेन, मतलब प्रेमी प्रेमिका है, ओमन के बाप बने हों, तो दो जन के बाप बने हों, ये मोर बर बहुत कठिन समस्या रहिस हे। लेकिन मनीष हा और सागर पांडे जी दोनों जना शूटिंग सेट पे मोला बहुत फ्रीडम दीन, ओकर कारण मैं शायद ठीक करे हों, अब ये तो जनता बताही। कतना रोल है वो? 9 जून को रिलीज हो रहा था ना पिक्चर? 9 जून के पूरा छत्तीसगढ़ में रिलीज होही और ये फिल्म ला देखना एकर सेती जरूरी है कि महिला पे ये पहली बार ऐसे फिल्म है जे सिर्फ नाम वैदेही नहीं है। वो फिल्म देख के आप ला सीता के सुरता आही, ओकर संगे संग दशरथ, रावण, भरत, शत्रुघ्न, सबके आप ला सुरता आ जाही। ये मोर विश्वास है ये फिल्म ला देखे के बाद। जी। जब भी सीता मैया के बात करथन त तपस्या के बात होथे। आप मन जिंदगी में कतना तपस्या करे हो, कतना देखथो अपन तपस्या अपन आप ला? भैया, एक चीज साफ है कि कोनो व्यक्ति अपन तपस्या ला बता नहीं सके। जे मन देखथे या जे मन सोचथे, जे मन समझथे, ते मन बता सकथे। मोला अब ये फील्ड में काम करत करत लगभग 37 साल हो गए और 37 साल से मैं दूसर काम बूता नहीं करत हूँ। कभू कभू मोला फिल्म नहीं मिले, कभू काम नहीं मिले, कभू कुछ और नहीं मिले, तो घर में खाए पिए की भी दिक्कत हो जाथे। मोर घर के वैदेही मोला गरिया देथे कई घांव, मोर बेटा राम की जगह रावण हो जाथे। ऐसे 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 सारे चीज है। तो तपस्या तो का है, सब झन करथे, कोनो कोनो ला तपस्या के फल मिलथे। तो मोर अभी तपस्या जारी है। मोर फल अतका है कि मोला जेन प्रसाद मिले है मोर तपस्या के, वो छत्तीसगढ़ के यहाँ के 2-2.5 करोड़ जनता में से कम से कम 1.5 करोड़ जनता मोला चीने बर धर ले है। बस मोर तपस्या के यही प्रसाद है। बस घर वाले मन चीने ल नहीं धरे। हाँ, वो मन नहीं, कभू नहीं करे। आप मन भी जानथो कि आप जेन पत्रकारिता के काम करथो, ओमा आपके घर वाले बहुत ज़्यादा आपके सपोर्टर नहीं रहे, बिहनिया ल चल देथे, रात कुन आथे, तो ये सब चीज़ें घर में नहीं चले। जेन मतलब अपन संग मोल लपेटत हो? नहीं, लपेटत नहीं हूँ। आप मन बता दो कि आपके घर में सिरतोन बात। बोलते हैं कि नहीं? सिरतोन बात। हाँ, और दूसर, हमन कोनो लड़की के साथ खड़े हो जान तो हमर घर वाले लगे कहूँ बिहा के त नहीं लियाही, कहूँ गलत तो नहीं होगे। तो ऐसे बहुत अकन हमर परिवार, समाज के बहुत सारे अवरोध है, विरोध है, ओकर बावजूद हमन जेन काम करत है, यही हमर तपस्या है। तपस्या के संग संग उदिम घलो पुष्पेंद्र सिंह जी बहुत अकन करे हे। छत्तीसगढ़ संस्कृति बर, छत्तीसगढ़ के कल्चर बर, छत्तीसगढ़ के फिल्म इंडस्ट्री बर लगातार कलाकार मन के उत्थान बर काम करे हे। लगातार आप मन उदिम करे देथो, लगातार भिड़े रहिथो। का कुछ नवा बदलाव देखत हो छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री में? अतका बरस हो गए। छत्तीसगढ़ी फिल्म में तो फिल्म का कह लूँ, छत्तीसगढ़ के थिएटर ला कहूँ, चाहे रंगमंच ला, नाचा ला कहूँ या मंच के कार्यक्रम ला कहूँ, सब में बहुत बदलाव आए है। सब झन नवा तकनीक ला अब अपनात है, अपन अपन डहार ले देखत है कि अब मोबाइल भी नवा हो गए, साउंड सिस्टम नवा हो गए, ओमन ला एक्सेप्ट करत है और ओकर संगे संग सीख के काम करत है। आज देखो, बहुत हमर छत्तीसगढ़ के गाना दुनिया में बगरत है। हमर छत्तीसगढ़ के फिल्म मनोज वर्मा जी के भूलन the मेज राष्ट्रीय पुरस्कार पाइन और देश विदेश में चलिन। आज हमर छत्तीसगढ़ के सबसे हॉट फिल्म, जेकर नाम ले शुरू हो गए मया कहानी, सतीश जैन साहब बनाइन और अभी महीना भर से खाली नहीं है। टाकीज तो छोड़ दो, टाकीज के अलावा मॉल, जेमा लोगन मन कहत रहिस हे छत्तीसगढ़िया का जाही, लेकिन छत्तीसगढ़िया ही फिल्म देखत हे ओमा, और मॉल भी भरे पड़े हे। तो एकर से मोला लगथे कि भविष्य हमर छत्तीसगढ़ी फिल्म के बहुत अच्छा है। हमर सरकार, जेकर नाम अभी कांग्रेस सरकार है, पहली बीजेपी सरकार रहिस हे, दोनों के दोनों सरकार कुछू नहीं करिन, कुछू नहीं करिन। पहले बोले रहिन कि हमन करबो, तो रमन सिंह जी कुछ नहीं कर पाइन। अभी हमर भूपेश हे त भरोसा है, ऐसे कहत हे ना, हमन ला भरोसा नहीं है भाई, अभी भरोसा नहीं छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री बर, कुछ नहीं करिन और ना कर सके, ऐसे लगत है। मतलब इकड़ से तो फिल्म नीति घलो बनाए रहिस हे। नहीं, नीति बनाए से नहीं होए महाराज, मैं बना दूँ, इम्प्लीमेंट करे लगथे। नहीं, मैं नीति बना दूँ, मैं लंदन ले जाऊँ सब ला, जेब में नोट नहीं है, लंदन ले जाऊँ का? फालतू की बात करत है। लेकिन लंदन वाले मन आके शूटिंग करत है। नहीं, ओमन करही, काबर के हमर यहाँ हाथ की फिल्म नीति के परिणाम है। नहीं, फिल्म नीति के कोनो परिणाम नहीं है। हमर यहाँ के जेन पुरोधा है, मनोज वर्मा है, सतीश जैन है, प्रणव झा है, मोनू है, बहुत अकन जन हमर यहाँ के फिल्म के, हमर लोकेशन के, हमर लोग कलाकार मन के बहुत सारे प्रमोशन करिन है बाहर। जब बाहर प्रमोशन होइस हे, लोगन मन देखे कि अतका अच्छे कलाकार, अतका अच्छे लोकेशन, अतका अच्छा जगह, तो ओमन यहाँ आइन है, है ना? नहीं तो कोन आतिस? सरकार बुलाइन है का? मोला बताओ ना, एक झन ला कोनो सरकार नहीं, ऐसे कहिथे कि फिल्म आईना होथे, वही आईना ल देख के लोगन मन समझिस हे, हाँ। अदर जो कलाकार मन समझिस हे, जब संपर्क आइस छत्तीसगढ़ के कलाकार मन के बीच। आज हमर बहुत अकन जन बम्बई में दोस्त यार मन हे, तेमन कहाथे कि हमन यहाँ फिल्म करबो, और पूछथे कि नीति चालू होइस हे का, फिल्म नीति, हमन मना करत हन तो रुक जाथे। लेकिन कई झन ये मन बना ले हे कि नहीं यार, अच्छा जगह हे। अब जैसे मध्य प्रदेश, भोपाल बहुत पिट गए, मतलब बहुत फिल्म में आ गए, तो अब ओमन ला भी नवा जगह चाहिए, नई जगह चाहिए, जहाँ ओमन ला नवा कलाकार मिले, अच्छा कलाकार मिले और संगे संग लोगन मन अच्छा मिले। तो छत्तीसगढ़ में वैसे भी कहते हैं छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। अनडाउटेडली हमर छत्तीसगढ़ के मुखिया भूपेश बघेल जी तीजा, पोरा, बासी, ये सब जेन करे हे, एकर कारण भी नाम होए हे देश विदेश में कि यहाँ के कल्चर ये हे। ये बात मानत हूँ। बहुत सारे कल्चर के काम करे हे, बहुत सारे अउ दीगर काम करे हे, लोगन मन ला बुला के छत्तीसगढ़ ला दिखाए हे, सब करे हे। एकर सेती हमर बूता भी बढ़त हे। मतलब, एला जो आप मन बोलत हो, जो फिल्म नीति बने, जैसे से बात होइस हे, वो बात ला इम्प्लीमेंट करे के जरूरत हे। नहीं, नहीं है। सर, कलाकार मन अउ फिल्म जो निर्माता हे, ओकर मन तक पहुँचाए के जरूरत हे। ये सब चीज ला करे नहीं है। करे नहीं है। ओकर बर, हाँ। पैसा है, कर भी नहीं सकी ऐसे आसानी से। ऐसे आसानी से नहीं कर सके। बजट में पैसा होना चाहिए। अगले साल हो सकत है, अगर होही त। अब अगले साल तो सरकार बदल जाही, या यही सरकार आही, कोनो सरकार रही। सरकार तो मतलब चाहे भूपेश भैया के सरकार रहे, चाहे रमन सिंह जी के सरकार रहे, अगले बार में तो 5 साल बर सरकार आही ना, कोनो न कोनो। कांग्रेस आही, मोला खुशी होही, बीजेपी आही, मोला खुशी होही। और दुख ये बात के होही कि 5 साल में मन काम नहीं करी ना, बहुत दुख होही। बस अतका ही है मोर। सही बात है। ये विदेही फिल्म पश्चाताप ऊपर बने कि कैसे ढंग से ऊपर बने? नहीं, नहीं, ये पश्चाताप ऊपर नहीं है, पश्चाताप के बात नो है, ये एक विदेही, एक त्याग के बात है। अच्छा, त्याग ला दिखाना। बेसिकली जैसे हमर सीता माता पूरा परिवार बर त्याग करिन, अपन राजपाट ला छोड़ के राम जी के साथ वन में गेन, अतका दुख झेलिन, तो ऐसे त्याग तपस्या के ये कहानी है। त्याग तपस्या के कहानी है। जब आप मन अपन वैदेही ल छोड़ के आत हव इति बर, त सुरता तो आथे? मोला सबसे बड़े बात है कि मैं अपन वैदेही, मोर पत्नी रेखा जी ला कभू भूलूं ही नहीं, तो याद करे की जरूरत ही नहीं पड़े मोला। जेमन भूलथे तेमन ला याद करे की जरूरत। एक आध गाना मत गा दो ओकर बर। ओकर बर का नहीं, गाना मोला नहीं आए भैया, देख। मैं गवाना चाहत हूँ भाई। गाना मोला भाभी जी देखत हे। ओकर बर गाना मतलब कौन से गाता है? मैं सही बताऊं तो आज तक कभी ओकर बर ऐसे गाना नहीं गाए हूँ, काबर कि वो भी फिल्मी महिला। ओकर तीर नहीं गात हवे, मने मन में गात हवे। मने मन में तो हम तुम्हें चाहते हैं ऐसे, ये वाला गाना गाता हूँ मोला। लेकिन बता नहीं बस हम तुम्हें चाहते हैं। बस सही बात ये है। तो ये पुष्पेंद्र सिंह जी रहिस हे, जेकर से हमन गोठ बात करेन, अउ जात जात विदेही फिल्म लेके घलो ओकर से दर्शक मन से अपील लेथन। दर्शक मन ला का कुछ अपील करना चाहो, 9 जून का हो गया है। मैं सबला प्रणाम करत हूँ और छत्तीसगढ़ के जम्मो दर्शक मन ला ये निवेदन करत हूँ कि हमर एक छत्तीसगढ़ी फिल्म जेकर नाम है वैदेही, एकर निर्माता निर्देशक है सागर पंडा जी और एकर मनीष मानिकपुरी जी कृत है। और ये फिल्म 9 जून के छत्तीसगढ़ के अब्बड़ अकन सिनेमा घर में आत है, आपके नज़दीकी सिनेमा घर में आही, आप मन एला जाके जरूर देखो, आप मन के आए के अगोरा रही। जय जोहार। ठीक है, तो आए के अगोरा रही, 9 जून के अवइया है फिल्म वैदेही, तो देखे बर झन भुलाहू। 9 जून के आप मन झारा झारा नेवता दिस भैया ह, तो जाके देखना है और फिल्म ला मया दुलार देना है। ये बेरा म अतके, तब तक आप मन देखत रहो वोकल टीवी। जय जोहार। जय जोहार।